छोटा सा लाल मन्नै दे दे हो बालाजी, छोटा सा लाल मन्नै दे दे हो बालाजी। ओ मैं भी लडा ल्यूं लाड, मेरा हो मन तरसै सै। मैं भी लडा ल्यूं लाड, मेरा हो मन तरसै सै। न्हा धो के ओ बाबा जोत जगाऊं, न्हा धो के ओ बाबा जोत जगाऊं। माँ। हाँ बेटा। अरे तन्नै यो के हाल कर राख्या सै? सत्यानाशी सड़न लाग रह्या तू। माँ, यो के भजन गावती? मन्नै सुण्या था, बालाजी दे दे लाल। हाँ। किम्मे कोनी, ये लाली लाली आऊंगी आड़ै अपणे घर में। ए बेटा, के रा भूल जा भगवान। किम्मे कोनी, अपणे छोड़, ये भजन ना गाओ माँ, छोड़ दे सत्संग कीर्तन, कुछ भी कोनी। कुछ भी कोनी। के है, किम्मे भी कोनी। ए बेटा, भक्ति में बहुत ज्ञान हो सै, आगी समझ में। अर के बेरा भूल भी जायो, परमात्मा का तो सारी ढाल के फल सैं। भूल रह्या है यो, अपणे घर में भूल रह्या है। इस दुख में मन्नै पीणी पड़ रही है बस। बेटा, तू या दारू छोड़ दे, मैं तन्नै कई बार कह ली। माँ, मैं दारू कोनी पींदा, तमने देख्या कदे पींदा? ना। मैं धोरै बैठ के पीवै सै तू, हैं? माँ, मेरे बहुत दुख हो है कि लोगां के तीन तीन, चार चार, पाँच पाँच छोरे हो हैं, मेरा एक भी कोनी। बेटा, मेरी बात सुन ध्यान तै। इन छोरियां के गमां में दारू ना पिया करें, कमाया करें गधा गध। जी मैं तो उसनै बिचारी नै न्यूए धमकाई जा सूं। माँ, के छोरी मन्नै दिखै ना, मैं न्यू सोचूं, इन्नै मैं जान तै मार दूं माँ। बेटा, छोरी तो मन्नै भी अच्छी ना लागदी, इब करां के? मन्नै ये, मैं कोई है ना, इसनै मारूंगा। बहू नै ना मार दिए, जेल में पा पीटांगे माँ बेटा। फिर किस खातर करणा है मन्नै, आड़ै रहणा किस खातर है माँ, न्यू तो बता। तो मैं जीऊँ सूं, मन्नै तो रोटी देगा, काम भी कर लिया करेगा था। हाँ, माँ, कौन किसनै रोटी दे? मन्नै मेरी रोटी आडर है, मेरे माँ, मेरे कोनी। देख मेरी बात। खत्म हो गया मेरा काम, माँ। तू मेरी बात सुन बेटा, तू उन छोरियां नै देख के इतना रोवै सै अर मैं भी उन्नै देख के इतनी रोऊं सूं, घर में अच्छी तो कोनी लागदी, फिर जावां कड़ै? रही दूसरी बात, ना तो 2 रुपया काम तू करदा, एक मेरी 2500 रुपये पिलसण आवै सै, उनमें ये नून मिर्च आ जा सै। मैं काम करूँ माँ, लेकिन किस खातर करूँ? अरे तो जो जी सै वो तो खाएंगे रोटी। माँ, मेरा बच के रहा है, न्यू बता मन्नै। बेटा, मन्नै बेरा है, तेरे भी वो ही गुण लाग रह्या भीतर में, अर वो ही गुण मेरे लाग रह्या है। मन्नै तेरी भी बहुत चिंता सै, अर तू या पीणी छोड़ दे ना, मर जाएगा, फिर मेरा कौन सै आड़ै? अर खड़्या होके नहा ले, कुकर तेरे में बांस मारै सै। कोई दिन जी जाएगा, इसनै छोड़ दे। ठीक सै माँ, सारे बता दो थारे रो रो के, मैं किसनै बताऊंगा, हैं? मैं बैठी सूं इब, खड़्या हो ले तू। देख, देख तो इस टींगर की चिंता खाई जा सै, ऊपर तो ये टींगरी, इब हो जा सै ये गाभरू। अरे या बहू सै, या किसे कर्म की सै कोनी। आंदी एक पोता हो जा अर मेरे घर में मौज सी हो जा अर। अच्छा, हाँ, आड़ै बैठी है। तो और कड़ै बैठूं? आड़ै के कर रहा है तू? रोऊं सूं अपणे कर्मां नै, और के करूं? क्यों? फिर पी के आ गया तू? मैं मर गया? आड़ै रो है तू, हैं? मरे बराबर सै, हैं? फिर पी के आ गया तू? तन्नै यो घर तो दिखता है कोनी। मन्नै तेरे तै उस दिन भी न्यू कही थी, मेरे पीण का कारण के है, मन्नै बताया था। फिर तू मन्नै बार बार में क्यों कहवै है? फिर पीण का कारण के होया करै, हैं? यो कोई कारण होया, हैं? या के अपणा हाथ में सै? अर भगवान नै चाही तो छोरा भी हो जाएगा, पर इनमें छोरियां का के कसूर सै? तेरा कसूर है सारा। फिर मेरा कसूर सै नै, तो मेरा कसूर की सजा इन छोरियां नै क्यों देण लाग रहे हो? मन्नै तेरे तै इतनी नफरत है आज, मैं मार सकदा नहीं, बाकी रह रही कोनी। मैं तो न्यू कहूँ, स्याणा तू मन्नै मार ए दे, मेरा पैंडा छूट जाएगा। अच्छा, न्यू पैंडे कोनी छूटै, ये छाती पे मेरे धर के जाएगी, हैं? ये मैं पालूंगा के ये, तू बता। तो और कौन पालेगा? तेरी औलाद सै तो तू ही पालेगा। सीधी बात या है, मन्नै मेरा जो भीतरला है उसमें आग लग रही है, मन्नै एक छोरा चाहिए। मैं न्यू कहूँ सूं, छोरा भी हो जाएगा टेम सिर, हैं, अर सारे काम होंगे, हैं। मन्नै माँ तै आज न्यू कही थी, मैं छोरियां का एडमिशन करा आऊँ सरकारी स्कूल में, माँ नाटगी। एक बार माँ तै बात कर ल्यो, बालक की जिंदगी खराब हो जाए पढ़ाई बिना। एडमिशन के बनाओगी ना, कलेक्टर लगाओगी? वो तो इनके भाग में होगी ना, वो आप बन जाएंगी। तू लागी कलेक्टर? लागी मैं तो। हाँ। अर मन्नै कोनी लागणा, जितनी लागणी थी ना मैं लाग ली। मन्नै तो यो घर दिखे है अर ये के छोरी दिखे है। तन्नै ये मेरे सिर के ऊपर बिठाणी है और कुछ कोनी। ना पाल तू, इन्नै मर जाण दे, मर जाण दे इन्नै। मन्नै जाम राखी है, न्यू क्यूकर मर जाण दे? इनकी वजह तै मन्नै तेरे तै भी नफरत होगी। ठीक सै। इनकी वजह तै है, नहीं तो मैं तन्नै कितना चाहा करता, तन्नै बेरा है। मैं न्यू कहूँ सूं, थम मन्नै नफरत कर ल्यो, कितनी कर ल्यो, पर मैं हाथ जोड़ू हूँ, पढ़ाई बिना किमे ना आगे। और छोरियां का ब्याह भी ना होगा पढ़ाई बिना। पढ़ लेण दे इन्नै। या जाएंगे किते, मन्नै के करना है, नरी भाज जाएंगे, इन्नै कौन रोके है? के कहो हो, भाज जाएंगी, इसमें आपकी इज्जत कोन जा है? मेरी इज्जत जांदी कोनी, मैं इन्नै किमे मानदा ए कोनी, मन्नै मेरा छोरा चाहिए। हाँ, हाँ, तू ना मान्नै, समाज नै तो बेरा है अक ये तेरी औलाद सै। के बेरा? मन्नै कोनी बेरा। बस मैं तो एक ए बात जाणू हूँ कि इनकी वजह तै मैं तेरे तै दूर होंदा जाऊँ। कित्ते दूर कोई ना होंदा, ठीक? अर छोरी तो पराए घर की हो है, अर चली जाएंगी टेम सिर। इनकी जिंदगी क्यों खराब करे सै? अर भगवान देगा ना, जब छोरा भी हो जाएगा। तू अर माँ समझते क्यों कोनी इस बात नै? देगा, वो देगा छोरा, जिद छोरा होगा। तो ये भी उस्से नै दे राखी, तो छोरा भी वो ही देगा। अरे तू देगी, और देण लाग री छोरा, तू क्यों कोन देंदी? बस, मैं न्यू कहना चाहूँ हूँ। मेरे के हाथ में सै? एक का रट्टा लगा रखा है, तू देगी, तू देगी। खड़ी हो, तू रोटी ल्याके दे सके है? जा रोटी ल्याके दे। तेरे पे किमे भी नहीं हो। जा। लाग जाएगी सोलह सोलह करना अड़ै मेरे आगे। दिमाग खराब। रोज की रामायण होगी बहन, रोज की रामायण। कोई मैं कांड करे तो हांडे ही रोंदे फिर ये। भगवान भी न्यू कोन देखता रे, इस गरीब माणस नै क्यों मारा, इसनै एक दे दे छोरा। ये लार लगा दी, लार लगा दी। लोग अगर 10-10 बालक सैं, 10 लाठी एकदम उठे की रोला होंदी है। आड़ै दिमाग खराब। ऊपर तै न्यू कह पढ़ाऊंगी, कलेक्टर लगाओगे। ले आई बे। छोरे नै के बताऊंगी, अर बेरा पाट्या बिना रह कोनी। जिक्र करूंगी तो वो ही राणी गहन करूंगा, फेर माचेगा। जान गहरी में आगी, करूं तो करूं के। चाले कर दिए राम। माँ। हाँ बेटा। क्या हो गया? न्यू किस तरह बैठी आज? बेटा, आज फेर छोरी होगी। टींगरी होगी? मैं उसनै देख ले माँ, जान तै मारूंगा। डट बेटा, डट। बावली बात नहीं करया कर। छोरी तो दी मन्नै कर। कर दिया काम? कर दिया। अर चल, इसनै कष्ट काढांगे। जाओगी कड़ै माया? कुआं में पड़ो, आपां नै के ठेका सै? आड़ै कुण सा सुख सै इसका? फिर गेल्यां टींगरी नै भी कर फारिग। हाँ, इन्नै भी काढ, जो चीज चाहिए थी, वा दिन दिए नहीं आ। चल। चल। अरे इस घर में ना, इस घर में पां ना टेक दिए। न्यू ना करो जी, मैं कित जाऊंगी? ना बेटा, कित कोन जावां, आपां उरे रहां। चुपचाप चल। मैं नहीं बोलूं, चुपचाप चली जा। तू तमाशा बना, बड़े पड़ोस देखने ला रहा है। मैं भी हाथ जोड़ूं जी, तमाशे ना बनाओ, हमने। चल ले ना। माँ से जानू को ना। माँ, मैं जाऊंगी, माँ, मैं। पाँव पकड़ने की जरूरत कोन थी, जो हम कहां वो कर दे तू। आप तो तरस खाओ मेरे पे। देखो, औलाद होई कोन्या जा, पहला राम जी कन चली गई, यो दुख माड़ा है के मेरी खातर जो इन छोरियां नै मन्ने खटण लाग रहे। मान कोई नाग ना करे। चलो, हाँ, हाँ। चल, चल। हाँ, माँ, हाँ। एक बात तो बताओ, के करांगे? लोग मान ले पूछण लाग गे सवेरे, फिर के करांगे? बावला है सै तू तो, इस झूठ में छोरी की और की तेरे लग जाएंगे। तो फिर तड़के चलना पड़ेगा। बखते चल पड़ेंगे, चल, अंधेरा ही। मम्मी, अभी कित जावांगे? रोवो ना बेटा, ठीक सै, मैं सूं ना, हैं? मम्मी सै ना थारे साथ, फिर थम क्यों चिंता करो हो? अब जिसका कोई ना होता ना बेटा, उसका भगवान हो सै। रोवो ना, चुप हो जाओ। चलो। भाई, भाई। हाँ बेबे, डिम्पल है? हाँ भाई, ठीक सै के? हाँ, ठीक ठाक है। के बात, क्यूकर आणा हो गया? बस भाई, के बताऊँ? बेबे, तेरी आड़ तारण पड़े। क्यों भाई, के बात हो गई? सुन, तेरी भाभी यार, कमजोर है, कितनी कली आ रही है वा। हाँ, कित जाऊंगी भाई मैं? मेरी बात मान ले। भाई, मेरे कानी ना देख, उन बालकां कानी तो देख ले। तो मैं तो देख लूं बालकां कानी, तन्ने सारा बेरा है। पर फिर भी मन्ने माफ कर दे। तू मजबूर है भाई। मम्मी जी, भूख लाग रही है। भूख लाग रही है? हाँ मम्मी, भूख लाग रही है। ल्याऊंगी बेटा, रोटी भी ल्याऊंगी। भूख तो बालकां नै रोज लागेगी। कै दिन बुलाऊंगी इननै, अक ल्याऊं सूं रोटी, ल्याऊं सूं। न्यू के पार पड़ेगी? कोई काम धाम देखणा ही पड़ेगा। न्यू बैठे के पार पड़े? किमे तो मिल ए जागा मजदूरी का, किमे छोटा मोटा। बेटा, चल, पाणी पियाऊंगी, प्यास लाग रही होगी ना, फिर रोटी भी खावांगे। आजा। तनु, यो के करे है? हैं? ये खाण की रोटी सै? ये खाण की कोन थी बेटा। भूख लाग रही है ना? बेरा मन्ने भूख लाग रही होगी। पर बेटा, ये रोटी खाण की कोनी, आगे तै ना खाइए। चल। बेबे, हमने रोटी खावांगे ना बेबे, चीज खावांगे, मम्मी भी तो ल्याऊंगी अपणा खातर। हाँ। हाँ बेटे, किसके हो तम? अंकल, मेरी मम्मी बड़ा काम करे है। बेटा, तेरी मम्मी काम करे, फिर तम तो घर पे रहते हैं। अंकल, म्हारा घर कोनी। घर कोनी? हाँ, मेरे पापा और दादी ने हम घर तै लिकाड़ दिए। चलो, तेरी मम्मी तै बात करांगे। चलो बेटे।